कानून वारे वफ़ाक़ी वज़ीर आज़िम नज़ीर तारड़ चयो आहे त कोशिश आहे त जेके बि गुम थियल माण्हू मिली सघनि था उन्हनि ताईं रसाई थिए ऐं ही सिलसिलो हमेशा लाइ रुकजी वञे। कानून वारे वफ़ाक़ी वज़ीर ऐं सेनेटर आज़िम नज़ीर तारड़ जी सदारत हेठि गुमशुदगी ऐं गुम थियल माण्हुनि जे हवाले सां काबीना जी ज़ेली कमेटी जो इजलास थियो। इजलास में वफ़ाक़ी खरू वज़ीर राणा सनाउल्लाह, वफ़ाक़ी वज़ीर आगा हसन बलोच, वफ़ाक़ी वज़ीर शाज़िया मरी, फैसल सब्ज़वारी ऐं सेनेटर कामरान मुर्तज़ा शरीक हुआ। आईजी इस्लामाबाद, डीआईजी बलोचिस्तान ऐं डीआईजी सिंध बि इजलास में शिरकत कई। एंकर पर्सन नसीम ज़हरा इजलास में ख़सूसी दावत ते शिरकत कई। गुम थियल सहाफ़ी मुदस्सिर महमूद नारो जा वालिदैन बि इजलास में शरीक हुआ। प्रोफेसर फैसल मंजूर बलोच ऐं डॉक्टर दीन मोहम्मद बलोच जी धीउ ह्यूमन राइट्स एक्टिविस्ट समी बलोच बि इजलास में ख़सूसी शिरकत कई। उन मौके ते कानून वारे वफ़ाक़ी वज़ीर आज़िम नज़ीर तारड़ चयो त गुम थियल माण्हुनि जे वारसनि खे इजलास में शिरकत लाइ ख़सूसी दावत ॾिनी वई हुई जीअं केसनि जी नौयत जी ख़बर पइजी सघे। समी बलोच जो चवणु हो त असांखे हिन कमेटी मां वॾियूं उमीदूं आहिनि, उन करे गुम थियलनि जे वारसनि कोयटा में धरणो ख़त्म कयो। उन मौके ते कानून वारे वफ़ाक़ी वज़ीर आज़िम नज़ीर तारड़ बलोचिस्तान में गुम थियल माण्हुनि जे वारसनि पारां धरणो ख़त्म करण ऐं कमेटी ते एतमाद करण ते संदसि थोरा मञिया। वफ़ाक़ी वज़ीर आज़िम नज़ीर तारड़ चयो त कोशिश आहे त जेके गुम थियल माण्हू आहिनि उन्हनि ताईं रसाई थी सघे, मुस्तक़बिल में ही सिलसिलो रुकजी वञे। वफ़ाक़ी घरू वज़ीर राणा सनाउल्लाह चयो आहे त असांखे गुम थियल माण्हुनि जे वारसनि जे ॾुख ऐं दर्द जो अहसासु आहे। असां नेक नियती सां हिन मसइले ते अॻिते वधणु चाहियूं था। वफ़ाक़ी वज़ीर शाज़िया मरी चयो त काबीना जी ज़ेली कमेटी जे कम सबबि गुम थियल माण्हुनि जे वारसनि जूं उमेदूं बहाल थियूं आहिनि। एंकर पर्सन नसीम ज़हरा चयो आहे त काबीना कमेटी जबरी गुमशुदगियुनि वारे मामले जे हल लाइ संजीदगी ज़ाहिर कई आहे। हर हफ़्ते कमेटी जो इजलास घुराइण वाखाण जोॻो अमल आहे।